छिगु मोहनी नखः नाप कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसें भिन्तुना। संसारधर तुलाधर, नायः नेता तुलाधर समिति एवं परिवार। थुगु मोहनी नखः नाप कोरोनाया प्रभाव तनावनेमा। नाप छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। रमेश रत्न तुलाधर, नायः श्री देउख्यः गुथि एवं परिवार। मोहनी नखःया लसताया सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। ललित काजी तुलाधर, नायः असं तुलाधर खलः व सकल जः। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। नाप कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। युरी काजी कसां, नायः कसां तःधं गुथि एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना। थुगु मोहनी नखः नाप छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। तेज रत्न ताम्राकार, नायः ताम्राकार खलः एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। सुवर्ण स्थापित, नायः स्थापित खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः नाप कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसें भिन्तुना। अमृतमान सिंह बनिया, नायः बनिया खलः व सकल जः। थुगु मोहनी नखः नाप कोरोनाया प्रभाव तनावनेमा। नाप छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। सुरेन्द्र काजी सिन्दुराकार, नायः सिन्दुराकार खलः एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। आयु रत्न शिखराकार, नायः शिखराकार समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। नाप कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। उत्तम राज शिलाकार, नायः शिलाकार समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना। थुगु मोहनी नखः नाप छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। रविराज शिलालेख, शिलालेख पुचः एवं परिवार। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्व कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्‌का वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालेख। ताम्रा न्ह्यागु दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्मय्, छगू हे भाषाय्, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वांया माथय्। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वः सः। उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना सः न्ह्यानाच्वंगु थुगु उदाय् सः ज्याझ्वः छिकपिन्सं हरेक बुधबार सुथसिया 8 त्याः इलंनिसें 9 त्याः ई तक जि बिगेन तुलाधरलिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, radioupatyaka.com.np यानाः हलिंन्यंक रेडियो उपत्यकाया बय्‌बय् जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुकपाखें प्रत्यक्ष रूपय् जितः थुगु इलय् न्यनाच्वनादीगु जुल। अवश्य नं मोहनी नखः वल वल धाःसां नं मोहनी नखः सिधये धुंकूगु थुगु अवस्थाय् छिकपिन्सं नं थ्व कोरोनाया प्रभाव दुने मोहनी नखः बांलाक हनादी धयागु आशा भलसा कयाच्वना। बिपाक जूसां नं छिकपिन्त वयाच्वंगु धायेबलय् ला, वंगु धायेबलय् ला, मोहनी नखःया जिं छिकपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। छिकपिनिगु हरेक इच्छा आकांक्षा पूरा जुइमा धइगु कामना ज्याझ्वः उदाय् सः मार्फत जि बिगेन तुलाधरं यानाच्वनागु जुल। अवश्य नं उदाय् सः ज्याझ्वः धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल। उदाय्‌तय्‌गु विभिन्न गतिविधि, उदाय्‌तय्‌गु बुखँ, उदाय्‌तय्‌गु विभिन्न ज्याखँत न्ह्यब्वयेगु आजु कयाः उदाय् समाजया न्ह्यब्वया कथं न्ह्याना वयाच्वंगु थुगु उदाय् सः ज्याझ्वः थौं 193गु ज्याझ्वः थ्यनेधुंकूगु जानकारी नं जिं छिकपिन्त बियाच्वनागु जुल। थुकिया मुख्य सुरु धइगु छिकपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिनि खः। छिकपिनिगु सल्लाह सुझाव यानाः थौं झीसं 193गु ज्या निरन्तर रूपं छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेत जि ताःलाःगु। अले जिगु थ्व न्ह्यब्वया छिकपिन्त हे खः धइगु आशा भलसा कासें थ्व न्हिपु स्वंगःलय् लोकंह्वाःगु म्ये जिं छपु छिकपिन्त देछानाच्वनागु जुल। थ्व म्ये धुंकाः हानं जि छिकपिनि न्ह्यःने दं वयेगु जुइ। थौंया ज्याझ्वः मेगु गतिविधि ज्वनाः ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वः सः। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्यःचाकु संल्हु सिथि नखः वल। नखःचखः धाधां झी बुराबुरि जुल। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्यःचाकु संल्हु सिथि नखः वल। नखःचखः धाधां झी बुराबुरि जुल। दँय् दच्छि नखःचखः न्हिच्छि, दँय् दच्छि नखःचखः न्हिच्छि। इगः मिगः भन्तां बुँतुं नखत्या भ्वच्छि, नागः तुगः याइ न्हिच्छि, ज्वाइँपिनि मच्छि। दँय् दच्छि नखःचखः न्हिच्छि। इगः मिगः भन्तां बुँतुं नखत्या भ्वच्छि, नागः तुगः याइ न्हिच्छि, ज्वाइँपिनि मच्छि। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्यःचाकु संल्हु सिथि नखः वल। नखःचखः धाधां झी बुराबुरि जुल। यः आजि समय बजि हाजि, यः आजि समय बजि हाजि, झःझः धाय्‌का वया झीपिं अय्‌लाः भचा हाजि, म्ह्याय्‌पिं यक्व तय्‌मते झ्यालय् ग्वारातुलि झीपिं। यः आजि समय बजि हाजि, झःझः धाय्‌का वया झीपिं अय्‌लाः भचा हाजि, म्ह्याय्‌पिं यक्व तय्‌मते झ्यालय् ग्वारातुलि झीपिं। मोहनी वल। थ्व न्हिपु स्वंगूबलय् लोकंह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अवश्य नं ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय्‌तय्‌गु बुखँ, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्‌कःपिन्सं समाजय् यानाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यासें वय्‌कःपिनिगु गतिविधि थुगु ज्याझ्वःसं झीसं निरन्तर रूपं मदिक्क छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। अवश्य नं थ्व हे थ्व ज्याझ्वः 193गु ज्याझ्वः थ्यंगु जानकारी नं जिं छिकपिन्त बियाच्वनागु जुल। धाःसा थ्व ज्याझ्वः छिकपिन्सं हरेक बुधबार सुथसिया 8 ताः इलंनिसें 9 ताः ई तक जि बिगेन तुलाधरलिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। अवश्य नं ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त हरेक बुधबार सुथसिया 8 ताः इलंनिसें 9 ताः ई तक वयाच्वनागु थुगु ज्याझ्वलय् झीसं विभिन्न कथंया गतिविधि तया वयाच्वनागु जुल। थौं झी मोहनी नखःया लिपांगु लिपांगु चरणय् थ्यंगु दु। थुगुसिया मोहनी नखः भतिचा सावधानीपूर्वक, अले भतिचा सतर्कतापूर्वक हनेमाःगु झीसं खने दत। छाय्‌धाःसा कोरोनाया प्रभावं यानाः झीसं गनं सिन्हः त्यवनीगु, अय् भतिचा चाहिँ म्हो यायेमाःगु कारणं यानाः मोहनी नखः न्हापा नःगु स्वयाः थुगुसी चहलपहल नं भतिचा म्हो, अले छेँय् जःपिं नाप हे जक च्वनाः मोहनी नखः हनेमाःगु बाध्यता झीगु न्ह्यःने वयाच्वंगु थुगु इलय् छिकपिन्सं उदाय् सः ज्याझ्वः न्यनाः भतिचा थ्व मोहनी नखःयात झःझः धाय्‌की धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। अवश्य नं थ्व हे भलसा कासें थौं उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्व जिं छिकपिनि न्ह्यःने ब्वयेत्यनागु जुल। न्हापांगु ब्व धाःसा त झीसं ह्यूपाः हइगु कथं आः धाःसा झीसं विभिन्न कथंया मचा गतिविधि, मचा साहित्य, अले मस्त नाप खँल्हाबल्हा यासें वय्‌कःपिनिगु नुगः खँ नेपाल भाषां तयेगु कुतः उदाय् सः नं यानाच्वंगु जुल धाःसा अथे हे झीसं उदाय् समाजया विधि व्यवहारया खँत नं छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं झीसं उदाय् समाजया छगू विधि व्यवहार छिकपिन्त न्ह्यःने ब्वयेत्यनागु जुल। धाःसा थौं छु खः ले विधि व्यवहार? व विधि व्यवहार न्यने प्रेम हिरा तुलाधरपाखें। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। इहिपाया लसा वनेगु, भम्चा दुकायेगु, ह्वंकेगु बारे छुं खँ न्ह्यथने। मिसा व मिजंया इहिपा यायेत साइत स्वयाः दिं क्वःछी धुंकाः म्ह्याय्‌मचा बियाछ्वये न्ह्यः थःथिति, इष्टमित्र, पासाभाइपिन्त पय्‌नबया भ्वय् नकी। थुबलय् सकस्यां म्ह्याय्‌मचायात क्वसः बीमाःगु चलन दु। न्हापासा क्वथा ज्वलं, भुतू ज्वलं, न्हिं न्हिं छेँय् ज्या यायेत माःगु, व्यवहार हनेत माःगु सामान, बस्ता आदि क्वसः बीगु चलन दु। आः थौंकन्हय् सकसितं ज्याख्यलय् दुगु, ज्वनावनीपिन्त नं अःपुगु दां नगद बीगु याना हःगु दु। नेपाल संवत् 1136 सालय् पिदंगु झी उदाय् समाजया विधि व्यवहारया नियम सफूचाय् नं थःथिति इष्टमित्रपिन्सं क्वसः बीबलय् वस्तुया थासय् दां नगद हे बीगु याये धकाः च्वयातःगु दु। थुकथं पय्‌नबया भ्वय् नके धुंकाः म्ह्याय्‌मचा पित बिया छ्वये छन्हु बहनी मिजंयापाखें क्वतः, ज्वःक्वतः ज्वंकाः पञ्चाबाजं थाकाः थःथिति इष्टमित्रपिं लसः वइ। थौंकन्हय् बाछाया बाजं थाकाः लसः वइ। लसः वःपिन्त मिसायापाखें लसकुस यासें सम्मानं फ्यतुके धुंकाः मिसा व मिजंपाखें निखेंया जिलाजंपिन्सं सकसितं मसला प्वः व ग्वाः बीगु याइ। न्हापा न्हापा बहनी लसः वनेगु व वइपिं आपाः दइगुलिं वःलिसे मसला प्वः बियाः पिने छ्वइ। तर थौंकन्हय् यक्व लसः वने मज्यूगु व सुथय् हे लसः वनीगुलिं वक्वसित मसला प्वः बियाः स्न्याक्स अले लन्च नकेगु याना हःगु दु। अले माःगु सबजं ब्व नकाः ग्वय् साय्‌काः याकनं हे म्ह्याय्‌मचा पित बिया हइ। न्हापा बहनी लसः वनीगुलिं कन्हय् खुन्हु तिनि भम्चा दुकाइ। अझ न्हापा न्हापा भम्चा बहनी हे यंकाः बिचय् थःथितिपिन्थाय् सिसि तयाः कन्हय् खुन्हु तिनि मिजंया छेँय् लसकुस याना दु। भम्चा याकनं पित बी माल धकाः मिजंपिनिपाखें स्वकः तक च्वय्‌कः वनी। दकलय् लिपा गुर्जु वनाः च्वय्‌काः भम्चा हयेमाः। च्वय्‌कः वंपिन्त बांलाक पाहां याका हयेमाः। थुलि याये धुनेवं म्ह्याय्‌मचायात चय्‌प्यता घासा ता दुगु थाय्‌बु नकाः गुर्जु, छेँजःपिं फुकितं पाजु मलेपिं सकस्यां सबजं ब्व नयाः ज्वःक्वतःया सगं बियाः ग्वय् साय्‌काः मांबौपिन्त ल्हाः ग्वय् काय्‌की। अले म्ह्याय्‌मचायात बौम्हस्यां लुकुं छिनाः पिखालुखुइ थ्यंकाः दुलिइ तयेवं ससः बौम्हस्यां दु फांगां फाय्‌काः यंकी। थौंकन्हय् मोटरय् तयाः यंकी। थुकथं इलय् निभाः मब्यूनिबलय् म्ह्याय्‌मचा पित बी धुंकाः निगू खलःया थःथितिपिं साक्षी स्वरूप च्वनाः जिमिसं रीतिपूर्वक भम्चा काः वयागु व जिमिसं म्ह्याय्‌मचा पय्‌नं बियागु खः धइगु दसिकथं पञ्च भलादमिपिनि सन्मुखय् त्वाःया गनेद्यःया न्ह्यःने च्वनाः निखलःया गुर्जुपिसं लँ खँ ल्हायेगु नं झीगु आःतक चले जुया वइच्वंगु परम्परा खः। थुगु खँल्हाबल्हाया ज्या क्वचाय्‌वं गुर्जुपिन्त दक्षिणा बीगु चलन दु। भौमचायात पासाकथं भौमचाया नाप निम्ह समिलुत नं छ्वइ। समिलुत भौमचा बिया छ्वया थः छेँय् मवतले च्वनाच्वनी। भम्चा मिजंया छेँय् थ्यनेवं लुखाया जवंखवं मैना, मिखा, कलश व लुखाफुसय् पञ्चबुद्ध च्वयातःगु तयाः लुखाया जवंखवं दुवाल्या तयाः माला लायाः उकी थानाः माजुम्हय्सिनं ह्याउँथ्वं तुति सिकाः थाकुलि नकिं नकुनकिंपिन्सं धौसगं बियाः सिफं लुनाः लसकुस यानाः ताःचा ज्वंकाः लःधाः हाय्काः भम्चायात छेँय् दुने ब्वना यंकी। छेँय् दुने यंके धुंकाः भम्चायापाखें क्वकालिंनिसें सकस्यां ग्वय् काइ। थथे भम्चायाके ग्वय् कायेबलय् सुनानं उपहार वा दां बीगु मयायेत उदाय् समाजं इनाप याःगु दु। न्हूम्ह भम्चायाके ग्वय् कायेगु धइगु थःपिनिगु म्हसीका बीगु खः। थथे ग्वय् कायेबलय् थजिपिन्त पुतुग्वय् बीगु चलन दु। थुगु पुतुग्वय् दुने ग्वय् निगः व बागः व ध्यबा छगः नं तयेगु याइ। उदाय् समाजया विधि व्यवहारया शक्ति झी सकस्यां मौलिक पुतुग्वय् छ्यले धकाः च्वयातःगु दु। थुकथं झीगु परम्पराकथं ग्वय् साय्के सिधल कि भिंचिया ब्याहाया लसताय् मां मवः काय्म्हय्सित पाजुपिनिपाखें वसः छजु छजु, 25 ता मरि, 12 ता तयाः मरिकसि नांचा व धौ बजि तयाः पाजुकू लःल्हायेगु याइ। अनं झीगु परम्पराकथं साइतय् ह्वंकेगु याइ। ह्वंके धुंकाः निछ्यापु यायेगु नं चलन दु। थुकथं इहिपाः यायेत लस्वः वनाः भम्चा कया हयेबलय् छु छु यायेमाः धइगु विषय अप्वः मजुइक सकस्यां याये फइकथं विधि व्यवहार यायेगु निंतिं सरकारयापाखें व उदाय् समाजयापाखें हे नियमत दय्कूगु दु। थ्व हे झ्वलय् विक्रम सम्वत 1995 सालय् पिदंगु उदाय् जातको व्यवहारको किताब धइगु सफूचाय् इहिपाःया लसः वनेत व भौमचा दुकायेगु बारे थथे च्वयातःगु दु। लसः वनेबलय् पञ्चबाजं व मेमेगु बाजं नं भरसक घटय् यानाः माक्व जक तयेगु। अले ज्वःक्वतः क्वबुइम्ह छम्ह, चिलाख ज्वनीपिं 25म्ह, डिलाइट ज्वनीपिं प्यम्ह, मैनबत्ती ज्वनीपिं निम्ह, दु क्वबुइपिं निम्ह, सगं ज्वलं ज्वनीम्ह ज्यापुनि छम्ह समेत जम्मा ज्यामित 35म्ह बाहेक मेपिं दाजुकिजा इष्टमित्र समेत 100म्ह तक लसः वनेगु। लसः वंपिनि सकसितं मसला मिजंया छेँय् हे इनाबीगु। लुँ वहःया पान बट्टाय् मसला तयाः बीगु व चुरोट बीगु नापं कर्नाट कार्नेस यंके मज्यू। अले बिहाया भ्वजय् सःतेबलय् पाजुखलः भ्वछिं व मेपिं दाजुकिजा व गुरु पुरोहित नापं फुकी दाजुकिजाया म्ह्याय्मचा भिनामचा, मू छेँया म्ह्याय्मचा भिनामचा, माचाछिं व मेपिं मचिमगाःपिं ज्याय् च्वनेमाःपिं सम्धि सम्धिनी व मेपिं इष्टमित्र म्हछि व फुकी दाजुकिजापिं चलन बमोजिम सःतेगु। निछ्यापु यायेबलय् गुरु पुरोहित समेत तयाः साबिक चलन बमोजिम यायेगु याकेगु। पाजुया छेँय् भिंचित पाजुकू छ्वयेगु याना वयाच्वंगु आः छ्वये म्वाःल। न्याख्वाः भ्वय् नं नके म्वाःल। म्ह्याय्मचायात क्वसः बीगुलिइ सेफ, दराज, लुँ वहःया सामान, अस्थिहाडया सामान नापं धातुया चर्खा बाहेक मेगु क्वसः नं सन्दुकय् तयाः भरसक भारी घटय् यानाः छ्वयेगु। क्वसः क्वबुइकाः छ्वयेबलय् 12म्ह ज्यापुत तक छ्वयेगु। क्वसः क्वबुया वंपिन्त मिजंयापाखें भ्वय् नकाः स्वंगः स्वंगः ध्यबा बिया छ्वयेगु। थथे नेपाल संवत् 1119 या दँय् पिदंगु उदाय् समाजया सामाजिक विधि व्यवहारया नियम सफूचाय् लसः वनेगु, भम्चा दुकायेगु बारे थुकथं च्वयातःगु दु। लसः वनेबलय् थःथिति पासापिं व बाजं थाइपिं यानाः आपालं 101म्ह तक जक वनेगु। लसः वनीपिन्त मिजं मिसाखलःपाखें ग्वाः व मसलात 13 ता जक दुगु म्वसिप्वः इनेगु। ज्वःक्वतः तप्पाःगु हे माः धकाः कर मयासें साधारण क्वतलं ज्या कयाः सिधय्केगु। लस्वः वनेबलय् लक्षणया चिं कथं सुकुन्दा छपाः जक यनेगु। मेगु छुं कथंया मुस्या सामदान मयंकेगु। बाछाइ बाजंया चलन जिक्व मछ्यलेगु। थुकिया विकल्प कथं दाफा बाजं, गुँला बाजं, नेवाः म्ये, नेवाः म्येया धुनया क्यासेट हाय्केगु कुतः यायेगु। लस्वः वःपिन्त मिसा वा मिजंपाखें छुं कथंया पाहां मयाकेगु। बाछाइ बाजं थाइपिं आपालं आपाः 11म्ह अप्वः मतयेगु। लस्वः वनीपिं नं जिक्व न्हापां वनेगु। निभाःद्यः मब्यूवं म्ह्याय्मचा पित बीगु याये। निगू खलःया गुर्जुपिं गनेद्यःया न्ह्यःने च्वनाः खँल्हाबल्हा क्वचाय्वं दक्षिणाया ल्याखं म्हतिं 100 100 तका देछायेगु। लसकुस यानाः दुकया हःम्ह भम्चायात स्वयम्वर मयायेगु। मिसा मिजं ह्वंकेबलय् न्हूत्यपूयात थाय्‌बु नकेबलय् तसकं तब्व मजुइक थाय्‌बु नकेगु। भिन्चाया ब्याहाया लसताय् पाजुपाखें ब्याहा याःम्हय्‌सित वसः छजु देछायेगु। मरिकसि 12 ता 25 ता मरि तयाः छ्वयेगु, नापं सगं छ्वयेगु। ब्याहा पय्‌न बियाः भ्वय् फयांफछि झ्वःभ्वय् हे नकेगु। भ्वय् वःपिन्त छुं कथंया तुच्चा मयाकेगु। नापं भ्वय् भ्वय् नं तुच्चा धकाः छुं मतयेगु। मरि लहिकेगु, अले ब्याहा भ्वय्‌या मरि 15 तोला, पय्‌न बिया भ्वय्‌लय् 10 तोला, 10 तोलां अप्वः मतयेगु। झ्वःभ्वय् मयासें पार्टी भ्वय् न्यायेकलसा मरि लहिकेगु ज्या मयायेगु। अय्‌लाः लुइत दुगं सलि मछ्यसे माजावाल सलि जक छ्यलेगु। ब्वनापौ नेवाः भाषां हे जुइमाः, अथे हे विदेशी भ्वंया ब्वनापौ मछ्यलेगु। थथे नेपाल संवत् 1119 पिदंगु उराय् समाज सामाजिक विधि व्यवहारया नियमय् सुधार यानाः नेपाल संवत् 1136 पिदंगु उराय् समाजया सामाजिक विधि व्यवहारया नियम सफुतिइ लसः वनेगु, भम्चा दुकायेगु बारे थुकथं च्वयातःगु दु। इहिपाया झ्वलय् भम्चा काः वनेत थःगु परिवार, थःथिति, इष्टमित्र, पासापिं मुनाः बाजं थानाः झःझः धाय्‌क लसः वनाः भम्चा काः वनेगु झीगु परम्परागत चलन खः। न्हापा न्हापा थथे लसः वनेबलय् पञ्चबाजं थानाः वनेगु चलन दुगु खः। तर थौंकन्हय् पञ्चबाजं मदये धुंकल। लसः वनेबलय् तसकं सत्तीपिं थःथिति, फुकी, सम्धि खलः व सत्तीपिं पासापिं नाप जिक्व कम यानाः वनेगु। थुकथं मुनाः लसः वनीपिन्त मिजं खलः व मिसा खलःपाखें ग्वाः व मस्ता इनेगु। मेगु छुं प्रकारया उपहार मबीगु। ज्वःक्वतः तपाःगु कर मयासें दुथें साधारणं ज्या कयाः सिधय्‌केगु। जितले ज्वःक्वतः यंकेगु याये। लसः वनेबलय् साम दान मुस्या मयंकेगु। लक्षणया चिं कथं सुकुन्दा छप्वाः जक यंकेगु। झीगु उदाय् संस्कृति कथं जिचा भाजु दुचाय्‌केबलय् तिनि ब्याहा याइम्ह मिजं ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं ब्याहा याइम्ह मिजं ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं ब्याहा याइम्ह मिजं लसः वनेगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचा पित बीपिन्त अलमल मजुइक जिक्व न्हापां लसः वनेगु याये। बहनी लसः वनेगु याःसां ज्यू। निभाःद्यः दनिबलय् हे म्ह्याय्‌मचा पित बीगु याये। म्ह्याय्‌मचा पित बी धुंकाः ससः अबुं दु फांगां फय्‌केगु चलन दु। लसः वनाः कया हयाम्ह भौमचायात छेँय् दुकायेत पिखा लखुइ तयाः भव्य नक्सां लसकुस यानाः दुकायेगु चलन दु। लसकुस यानाः दुकया हयाम्ह भौमचायात स्वयम्वर मयायेगु। लसकुस यानाः दुकयाः परम्परा अनुसारं ह्वंकेगु चलन दु। भौमचा दुत हये धुनुवं दकलय् न्हापां सकस्यां म्हसीकेकथं भौमचायाके ग्वय् कायेगु जुइ। थथे ग्वय् कायेबलय् सुनानं नगद वा जिन्सी उपहार बीगु चलन मयायेगु। ग्वय् बीबलय् थःथितिपिन्त बीगु कुतुं ग्वय् म्हिचा मौलिक कथंयागु हे छ्यलेगु याये, मेमेगु कथंया फर्मय् मयाये। भिन्चाया ब्याहाया लसताय् पाजु खलःपाखें पाजुकु छ्वयेगु चलन नं बांलाःगु चलन खः। थथे पाजुकु छ्वयेबलय् थथे जक याये। ब्याहा याःम्ह भिन्चायात वसः छजु देछायेगु, मांम्हय्‌सित नं छजु वसः देछायेगु। मरिकसि छ्वयेबलय् 12 ता 25 ता मरि तयाः छ्वयेगु। लक्षणया चिं कथं धौ व बजि छ्वये। ब्याहा व पय्‌न बिया भ्वय् नकेगुली थौंया ई कथं म्ह्वय् भ्वय् न्यायेकेबलय् पार्टी भ्वय् न्यायेकेगु चलन जुया वयाच्वंसां झ्वः भ्वय् यायेगु झीगु परम्परा व संस्कृति जूगुलिं फयांफतले झ्वः भ्वय् यायेगु हे कुतः याये। थुकथं उदाय् समाजं पित ब्यूगु विधि व्यवहारया नियम सफुतिइ च्वयातःथें जक झीसं व्यवहार हनाः झी सकस्यां उदाय् समाजयात ग्वाहालि यायेमाःगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना प्रेम हिरा तुलाधरजुयात। अवश्य नं वय्‌कलं गु कनादीगु थौं विधि व्यवहार छिकपिन्सं थःगु जीवनय् छ्यलादी। अले उ विधि व्यवहारयात झीसं उदाय् समाजं सफुलिइ च्वयातःगु कथं झी न्ह्याःवनी धइगु आशा भलसा नं कयाच्वनागु जुल। थुकथंया विधि व्यवहार छ्यलेगुलिइ झीसं भ्वासि पहः मवय्‌क छ्यला यंकल धाःसा झीगु समाज सभ्य जुइ, अले झी उदाय्‌तय्‌गु नं छगू बांलाःगु छवि जुइ धइगु आशा भलसा कासें हानं छकः थ्व मोहनी नखःया जिं छिकपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछासें आः झी बचाहाकःगु दिपाःपाखे वने। दिपाः धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि बुखँया रूपय् ज्वना वयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हने दयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास, सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगःनिसेंया भिन्तुना। समाजसेवी विश्वरत्न तुलाधर, ख्यःकेब। थुगु मोहनी नखःया प्रभाव नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास व सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। समाजसेवी युरी काजी कसाः, पीके स्टोर्स, बुरांख्यः। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। कोरोना मथ्यूगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। समाजसेवी चिरिक शोभा ताम्राकार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। समाजसेवी मञ्जली तुलाधर, खुसिबुँ नयाँ बजार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। ज्ञानी शोभा तुलाधर, नमुना कलेज अफ फेसन टेक्नोलोजी, बाँसबारी। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। दीपक रत्न तुलाधर, मोडर्न नेवाः इङ्ग्लिस स्कुल, लालदरबार। थुगु मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हने दयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास, सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगःनिसेंया भिन्तुना। समाजसेवी प्रकाश वीर सिंह तुलाधर, लाजिम्पाट। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। बेनु शोभा तुलाधर, लेडी नमुना टेलर्स, कमलाक्षी, असन। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं कोरोना मथ्यूगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। सरोज काजी तुलाधर, गुडविल फाइनान्स, हतिसर। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। समाजसेवी प्रमोद मानसिंह बनिया, प्रकट ड्रग्स स्टोर्स, तेंगः। थुगु मोहनी नखः नापं कोरोनाया प्रभाव तनावनेमा, नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास, सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। होटल लुम्बिनी गार्डन, न्यू क्रिस्टल, लुम्बिनी। रेडियो उपत्यका। निगः खुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, अले जि खः छिकपिनिगु न्ह्याकामि बिगेन तुलाधर। रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया ताःईनिसें न्ह्याना वयाच्वंगु थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं उदाय् समाजया न्ह्यब्वया रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना कथं न्ह्याना वयाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः न्यनाच्वनादीगु जुल। ज्याझ्वलय् झीसं विभिन्न कथंया गतिविधि तया वयाच्वनागु झ्वलय् झीसं आः धाःसा थ्व निकःगु ब्व कथं झीसं उदाय्‌तय्‌गु बुखँ गतिविधिया रूपय् तया वयाच्वनागु जुल। बुखँ धाःसा त उदाय्‌तय्‌गु गुंगू धारे ज्यू खलः पुचलं यानाच्वंगु थीथी कथंया गतिविधि, थीथी कथंया ज्याखँ प्रचार प्रसार यायेगु, अले वय्‌कःपिन्सं यानाच्वंगु ज्याखँ सकतां उदाय्‌तय्‌त थ्यंकेगु हे आजु कयाः झीसं उदाय् बुखँ, उदाय् गतिविधिया रूपय् न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थुकिया निंतिं झीसं झासँ थौंया उदाय् गतिविधि न्यनेपाखे वने प्रेम हिरा तुलाधरपाखें। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। वइच्वंगु मोहनी पायाया म्हसीका। मोहनी पाया शब्दया अर्थयात नं झीसं मोहनीबलय् बिचाः यानावनेमाःगु दु। पाया शब्द निगः आखः पा व या लं बने जुयाच्वंगु दु। थुगु निगः आखः मध्ये पा धइगु तरवार पालेगु, ल्वायेगु, लडाइँ यायेगु खःसा या धइगु जात्रा, दिं वा सामाजिक व सांस्कृतिक अर्थ हनेगु अथवा नखः धकाः अर्थ बिया वइच्वंगु दु। उगु इलय् खड्ग धइगु छगू विशेष प्रकारयागु तान्त्रिक नाप स्वापू दुगु हतियार तरवार खःसा थ्व हतियारयात विशेष थाय्, मेमेपिं काचाक्क दुहां वने मज्यूगु थाय्, आगमय् यानि आगं द्यःयाथाय् जक तयेगु, अले विशेष इलय् जक प्रयोग जुइगु सांस्कृतिक रूपय् केवल पाया व खड्ग जात्राबलय् जक पितनेगु हतियार खः। भावनात्मक रूपं आगं नाप सम्बन्ध दुपिं सकल जहान परिवारपिं छथासं मुनाः भुइफसि दानवया रूपय् चित्र च्वयाः वा तू पालु तान्त्रिक पुजा यानाः विधिपूर्वक तू पालु पालाः मानव जाति दुने दुगु राग, द्वेष, मोह, क्रोध रूपी माया, मोह व अहंकार रूपी दानव भावनायात अन्त यानाः नखः हना धइगु खः। अजिमा पीठ नाप स्वापू दुगु थासं पायाः पिहां वइगु चलन दइच्वंगु दु। पायाः पिहां वइगु थाय् तेवा पाया, महाबौद्ध पाया, वटु पाया, यर्खा पाया, लाय्कू पाया धाःसा 14गू शताब्दी जयस्थिति मल्लया पालय् थप जूगु पाया खः। असं पायाया छगू बाहेक मेगु दक्वं फुक्कं पायालय् कौलाथ्व दशमी खुन्हु आगमय् थ्याःपिं सकल मिजं दुजःपिं मुनाः सकल दकलय् थकालिम्ह दुजःया हःपालय् पाया न्ह्याकेगु याना वइच्वंगु दु। पाया वःपिं सकल दुजःपिं 20म्हनिसें 50म्ह ति थकालि दुजःया लिउने छसिकथं च्वनाः आगं द्यःया स्थानीय गनेद्यः चाःहिले यानाः पाया जात्रा न्ह्याइगु याइगु खः। थुगु लागा चाःहिला अन्त्यय् आगमय् लिहां वयाः पिखालखुइ तइतःम्ह भावात्मक रूपं दानवया रूपय् चित्र अंकित भुइफसि वा विधिपूर्वक तान्त्रिक पुजा यानातःगु तू पालु कलेयात पालाः मानव जाति दुने दुगु राग, द्वेष, मोह, क्रोध रूपी माया, मोह व अहंकार रूपी दानव प्रवृत्ति अन्त याना धकाः हर्ष उल्लासपूर्वकं जात्रा यानाः मोहनी नखः हनेगु याना वइच्वंगु दु। सकल पाया जात्रा कौलाथ्व दशमी खुन्हु हनीसा वयां छन्हु लिपा कौलाथ्व एकादशी खुन्हु असं पाया हनेगु याना वइच्वंगु दु। उगु इलय् 18गू शताब्दीया दथुइ जुजु जयप्रकाश मल्लया मतिभ्रष्टया भावं तुलजा भवानी कोप जुयाः वंश विनाश सराप लाः वंगु बाखं समाजय् दइच्वंगु दु। उगु इलय् देय् न्यंक अशान्त व अराजक जूगु जुल। जुजु जयप्रकाश मल्लं कःघाये मफयाः राजज्योतिषया सल्लाह कथं दिं मभिं तक राज्यया भार राजकुमार ज्योति प्रकाश मल्ल सन् 1746 निसें 1750 यात जुजु यानाः राज्य हस्तान्तरण याःगु जुल। 5 दँ लिपा जुजुया मन मच्वनाः हाकनं थः जुजु घोषित यानाः राज्य लितकाःगु जुल। उकिया लिच्वः सन् 1768 बलय् वंश विनाश जुयाः शाह वंश उदय जूगु जुल। थुगु हे इलय् यक्व जः दुगु असं उदाय्‌त दथुइ नं इहिपां थिपां जूगु जुल। जुजुयाथाय् थ्यंगु अनेक थाःगाः थुकुलि मध्ये असं पाया झःझः धाय्‌क हन। जुजुया लाय्‌कूया पाया क्वह्यं जुल धइगु खँ जुयाः जुजुया न्हाय्‌पनय् दुहां वंगु दुष्भावं जाय्‌कल। अशान्त जुयाच्वंम्ह जुजुयात थ्व खँ न्यंकाः जुजुया सापय् राग व द्वेष वइगु स्वाभाविक हे जुल। जुजुया उजं न्ह्यब्वल सकल असंया उदाय्‌त लाय्‌कुलिं वनाः जुजुया चालं क्वकाः ग्वाहालि याये माल। लिच्वःकथं असं उदाय्‌तय् असं पाया त्वःफित। छुं नं राज्यया जुजुपिं प्रजायात ल्वाकाः थःम्हं छ्यापं कायेगु, डिभाइड एन्ड रुल यायेगु चलन दुगु हे जुयाच्वन। उगु हे समयलय् असं उदाय्‌त स्वंगू धापूकथं स्वंगू ग्रुपय् अलग जुल। छगू ग्रुपं असंया उदाय्‌पिं कौलाथ्व दशमी खुन्हु लाय्‌कुलि ग्वाहालि यानाः एकादशी खुन्हु असंया आगमय् पायाया चालं न्ह्याकेगु। थ्व ग्रुपं पायाबलय् भावात्मक रूपं दानवया स्वरूप चित्र च्वइतःगु भुइफसि पालाः मानव जाति दुने दुगु राग, द्वेष, मोह, क्रोध रूपी माया, मोह व अहंकार रूपी दानव राजापिन्त अन्त याना धकाः हर्ष उल्लासपूर्वक पाया क्वचाय्‌काः नखः हनी। बहनी असं बल अजिमा बौद्ध परम्परा कथं पञ्चरक्षा महामयूरी वसुन्धरा द्यःयात मोहनीया कथं गमय् तयाः न्हूकथं असं भलु अजिमाया जात्रा न्ह्याकाः नखः हनेगु याइ। अथे मेगु ग्रुप जग्गा जमिन नाप स्वापू दुपिं उदाय्‌तय्‌सं जुजुया उजं न्यने हे माः धइकथं जुजुया उजं व पुरोहितया सल्लाह कथं दशमी खुन्हु लाय्‌कूया सेवा यायेगु, तुलजा भवानीया रक्षक कुम्ह जुयाः लाय्‌कूया रक्षाय् च्वनी। नापं लाय्‌कूया ज्या सिधय्‌काः कन्हय् एकादशी खुन्हु असं पाया चालं थःथःगु आगमय् न्ह्याकी। थुगु ग्रुपं विधिपूर्वक तान्त्रिक पुजा यानातःगु तुकलेयात पालाः भावात्मक रूपं मानव जाति दुने दुगु राग, द्वेष, मोह, क्रोध रूपी माया, मोह व अहंकार रूपी दानव राजापिन्त अन्त याना धकाः हर्ष उल्लासपूर्वक पाया क्वचाय्‌काः मोहनी नखः हनी। मेगु असंया रीतिथिति सम्यक पुजा तःचतं गुंला बाजं विधि व्यवस्था नाप यथावत च्वनी। अथे मेगु ग्रुपया उदाय्‌पिन्सं जुजुया उजं अगन्ता याये मज्यू, लाय्‌कू पाया चालं हे सीमित जुइ धकाः असंया विधि पर्व नाप अलग जुइ। नापं 12 दँय् छकः जुइगु सम्यक पर्व, तःचतं, गुंला बाजं, असंया रीतिथिति विधि व्यवस्थापन नापं अलग जुइ। असं पायाया हःपाः दक्कय् क्वकालिया नायः सुइ न्ह्याकी हनी। थुकिया थःगु हे अर्थ व महत्व दु। थकालि हःपाःया अर्थ सदा सर्वदा ल्वापु युद्ध ख्यलय् वनीबलय् थकालिया नायः सुइ न्ह्यलुवा वनी। मचा व मिसापिं ल्यूने सुरक्षित तयेगु सर्वदा चलन हे खः। असं पायापिन्सं थ्व मान्यतायात ह्यूपाः हइ। उगु इलय्‌या छपु धापू असं न्याल्वंया उपमा कथं न्हूगु पुस्तायात नं महत्व बियाः हःपाः बीमाः। नापं छुं गथें जुयाः ल्वापु ख्यः वा युद्ध ख्यलय् वनेमाल धाःसा थकालिंनिसें कयाः ल्याय्म्हपिन्सं नं छ्यले हे माः, मचापिन्त नं मचांनिसें युद्ध कला क्यनाः छ्यला तयेमाः धइगु अर्थय् दकलय् क्वकालिम्हयात नायः यानाः मचा हःपालय् असं पायाया न्ह्याकेगु चलन वःगु खः। उकिं असं पायालय् असं आगमय् दुजः दुम्ह मिजं दुजः मध्ये दकलय् क्वकालिम्हयात मूखं अथवा मूल खड्ग ज्वंकाः मचा हःपालय् मचा असं पायाया न्ह्याकेगु याना वइच्वंगु दु। डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर। असं उदाय् तसं न्ह्याका वइच्वंगु असं पाया नेपाःया छगू तसकं लोकंह्वाःगु कथं कयातःगु असं पाया कौलाथ्व एकादशी खुन्हु असनय् दँय्‌दसं पिथनेगु याना वइच्वंगु दु। तर थुगु दँय् कोरोना महामारी ल्वय्‌या हुनिं कार्तिक 11 गते मंगलबार पिमथनीगु दु। असं पायालय् दुथ्याःपिनि दकलय् चिधिकःम्ह मचा, जंगु क्वचाय् धुंकूम्ह मचायात थाकुलि यानाः खड्ग मूखं ज्वंकाः पाया पिथनेगु याना वइच्वंगु खः। पाया जुइम्ह मचायात असंया गुंला बाजं थानाः वइत छेँय् थ्यंक वनाः लसकुस यानाः काः वनेगु प्रचलन दुसा अनंनिसें लसकुस यानाः बाकुननी तक हयेगु याइगु खः। बाकुननीया आगमय् यंकाः सिन्हः तिकाः खड्गं ज्वंकाः पिथयाः पाया जात्रा न्ह्याकेगु याना वइच्वंगु दु। पाया जात्राय् न्हापा न्हापा पाया जुइ धुंकूपिं मस्त व तःधिकःपिं तकं खड्ग ज्वनाः पाया जुयाः पिहां वयाः लाइनय् च्वनाः असं भलो अजिमा, असंया गनेद्यः चाःहिलाः असं पाया न्यायेका वइच्वंगु खः। थुकथं असं पाया जात्राया झ्वलय् गुंला बाजं तक थानाः चाःहिलेगु याना वइच्वंगु खःसा गुंगू मकः थनाः तकं चाःहिकेगु याना वइच्वंगु दु। थुकथं असंया आगमं पाया पिदनाः असं त्वाः चाःहिलाः हानं बाकुननीया आगंछेँया लुखा न्ह्यःने भुइफसि निगः पालेगु यानाः आगंछेँ दुहां वनेगु याइगु खः। नवमी खुन्हु असंया बाकुननीस थकालि मचायापाखें छगः व आगंपाः थकालिपाखें छगः यानाः निगः भुइफसि स्वनेगु ज्या जुइगु खँ सीदुगु दु। असनय् पाया पिदने धुंकाः हानं मचायात असंया गुंला बाजं थानाः वयागु छेँय् तक तः वनेगु नं चलन दुसा तःवःपिं सकसितं मचाया परिवारपिंपाखें तुचायाका हयेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। साधारण रूपं जक थुगुसिया मोहनी हन। कोरोना महामारी देशय् ब्वलनाः न्हि हे निद्वलं मल्याक स्वनिगलय् संक्रमित जुयाच्वंगु इलय् नेपाःमिपिन्सं मोहनी नखः न्यायेकेगु ज्या याःगु दु। कोरोनापाखें बचय् जुयाच्वनेमाः धकाः सुरक्षाया मापदण्डयात नालाः थुकथं मोहनी नखः न्यायेकेगु ज्या याःगु खः। मोहनीया झ्वलय् नवमीया न्हि थीथी पीठ व द्यःया थासय् वनाः पुजा याः वनेगुलिं थःथःगु छेँया पलिइ हे पुजा यानाः क्वचाय्केगु याःगु दु। मोहनीया झ्वलय् नवमीया न्हि देय्‌या थीथी थासय्, तलेजु भवानीया थासय् तःजिक पुजाआजा याये माःगुलिं साधारण जक पुजा यानाः क्वचाय्कूगु दु। तलेजु भवानीया दर्शन साधारणया निंतिं थुगुसी बन्द याःगु दु। कोरोना महामारी देशय् ब्वलना च्वंसां नं नसा ज्वलं धाःसा सहज रूपं हे उपलब्ध जुयाच्वंगु दु। थुकिं यानाः छेँय् हे च्वनाः मोहनी नखः हनीपिन्सं अभावया अनुभूति याये म्वाय्क हे माःमाःकथं नसा ज्वलं नये खनाच्वंगु दु। नखःयात निरन्तरता बिया तयेमाः धइगु भावनाया कदर यानाः साधारण रूपं जक थुगु दँय् मोहनी नखः हनेगु याःगु दु। कुलया ज्याय् क्रमभंगता मवयेमा धकाः कुलया पुजायात विशेष बः बियाः नखः हनेगु याःगु दुसा 2077 सालया थुगु दँया नखः लुमन्तिया नखःया रूपय् तकं स्थापित जुइगु खनेदु। ज्याझ्वः। नेवाःतय्गु तःजिगु नखः मोहनी नखःया झ्वलय् कौलाथ्व दशमी कार्तिक 10 गते सोमबाः न्हि चालं यायेगु ज्या याःगु दु। थुगु चालंया न्हि स्वनातय्गु पुजा यानाः क्वकायेगु ज्या याःगु दुसा गुलिखे छेँय् खड्ग सिद्धि नं याःगु दु। नापं छेँया थकालिया ल्हातं सिन्हः तीगु ज्या नं याःगु दु। थुगु दँय् कोरोना भाइरसया महामारीया हुनिं फुक्क फुकिपिन्थाय् वनाः सिन्हः तिउ वनेगु धाःसा म्हो याःगु दु। थुकथं हे थीथी थासं पिथने माःगु पाया नं पिथंगु मदु। नेवाः मौलिकतां जाःगु असं पाया। हरेक जातिं थःगु म्हसीकायात जीवन्त तयेत समन्वय व संघर्षया पलाःयात उच्च तयेमाःगु वर्तमान ईया माग जुयाच्वंगु दु। थुकथं हे खँयात सकस्यां बांलाक चिन्तन याये फःसा जक ज्यायात सुथां लाके फइगु यथार्थयात थुइका च्वनेमाःगु खनेदु। स्वनिगःया असं लागाय् च्वंपिं उदाय्‌तय्‌सं थःगु जातीय म्हसीकाया रूपय् धस्वाकातःगु संस्कृति मचा थाकुलि यानाः न्ह्याकेगु असं पाया छगू नं तसकं हे अर्थपूर्ण रूपं खनेदु। मचा हे कन्हय्‌या निंतिं राष्ट्र, समाज व परिवारया तसकं महत्त्वपूर्ण व्यक्ति वा थाकुलि जुयाः थःगु कर्म वा जिम्मेवारी कथं ज्या न्ह्याके मानिम्ह जूगुलिं थुकथंया परम्परा न्ह्याकातःगु अवस्था खः। असं पायाया विषयलय् आपालं कोणं विश्लेषण यानावनेमाःगु दु, तर जुयाच्वंगु मदु। असं पाया खालि सांस्कृतिक कःघायेगुया रूपय् जक न्ह्याकाच्वंगु खनेदु। गनं मदुगु छगू बिस्कंया संस्कृतिया रूपय् समाजय् धस्वानाच्वंगु अद्भुतं न्ह्याका वइच्वंगु थ्व असं पाया विशेषतायात थकया वनेमाःगु दु। थौंया युगय् थुकथं थकया वनेगु आधार धइगु विश्लेषण खः। मचा थाकुलि यानाः न्ह्याकेगु सांस्कृतिक न्यने मात्रं हे अद्भुत जुइगु व थ्व ज्या म्हिगःया पूर्वजपिन्सं छु छु आधार सिर्जना यानाः स्वना थकूगु खः, थ्व धाःसा बांलाक वाला स्वयेमाःगु अवस्था छखे दुसा थौंया ईयात ल्वय्क थुकथंया ज्याझ्वःयात विश्लेषण यानाः थुकिया महत्वयात प्रकाश याये फत धाःसा नं थ्व छगू उदाय्‌तय्‌गु तःधंगु आधारशिला जू वनेगु खनेदु। गुगुं नं समाजयात उच्च तगिमय् तयेया निंतिं उगु समाज दुने हनाबना सत्कारया तःधंगु थाय् दयाच्वंगु दु। थौं मचायात थाकुलि यानाः वृद्धतय्‌सं तकं आदर व सत्कार यानाः लँस्वः वनाः हनाबना तयाः समाजयात अझ मर्यादित व अनुशासित यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। असं पाया पिथने न्ह्यः असंया गुँलाबाजं खलःया नापं त्वाःया हनेबहःपिं सहित जाना वनाः मचायात लस्वः वनेमाःगु परम्परा छगू नं कर्मयात महत्वपूर्ण स्थान बियातःगु खनेदु। सामाजिक मूल्य मान्यताया परिधि च्वनाः दय्कातःगु थुकथंया ज्यां हे समाजयात सुथां लाकीगुलिं नेवाःतय्‌सं न्ह्याकाच्वंगु संस्कृति खालि संस्कृतिया रूपय् जक मकासे थुकिं समाजयात सुथां लाकेत व गाक्कं तिबः बियाच्वंगु दु धकाः वाःचाय्के फु। असं पायालं बियाच्वंगु सन्देशयात बांलाक वाःचाय्का वनेगु प्रयत्न याना वनेमाःगु दु। सामाजिक मूल्य मान्यतायात आत्मसात यानाः सुधारात्मक रूपं न्ह्याःवने फुसा जक सामाजिक प्राणीया रूपय् समाजय् स्थापित जुइ फइच्वनी। असं पाया मात्र असं पायाया रूपय् जक कायेगु सिबय् नं सन्देशया आत्मसात यानाः बोध यायेगु ज्या न्ह्याका वनेमाःगु दु। असं पायाया झ्वलय् पाया वःपिन्सं आगंद्यःयात वन्दना यानाः भुइफसि पालाः राग, द्वेष, मोह, लाभ, क्रोध लगायत अकुशल व्यवहारयात त्याग यायेगु तसकं बांलाःगु दर्शन खः। नेवाःतय्‌सं छ्यला वइच्वंगु घाँसाता। नेवाःतय्‌सं नखःचखःया इलय् थीथी भ्वय्‌या ज्याखँय् आपालं हे घाँसाता छ्यला वइच्वंगु दु। प्यता घाँसाता, न्याता घाँसाता, च्याता घाँसाता, 12ता घाँसा, चय्प्यता घाँसाता। गथे कि च्याता घाँसाया रूपय् मुस्या, पालु घाँसा, वः, धौ घाँसा, वाउँचा खः। थुकथं हे च्याता घाँसातय्‌गु नं प्रचलन दु। थुकथं हे 12ता घाँसा धायेबलय् मुस्या, पालु घाँसा व धौ घाँसा, वाउँचा, कःसु, कला, म्याबिल्स्या, म्वाबिल्स्या, हाकु घाँसा, चाकुगुलि, पःमाय्, भुत्ति, खय्‌पि खः। मोहनीबलय् नं आपालं घाँसाता तयाः भ्वय् नयेमाःगु ज्या याना वइच्वंगु दु। थुकथं घाँसाता तयाः झीसं प्राथमिकता बियाः याना वइच्वनागु नसा ज्वलंया खँय् झी नेवाःतय्‌गु म्हसीका बिस्कं कथंया दइच्वंगु दु। उकिया सकतां घाँसाता नसा ज्वलं दया कथं दइच्वंगु दु। घाँसाताया विषयलय् नेवाःत सभ्यताया दृष्टिकोणं गुलि तक ज्वन्ह्याः धकाः नं क्यना वइच्वंगु दु। संस्कृतिया धनीया रूपय् दुपिं नेवाःत जूगुलिं घासाताय् जक नं नेवाःत विशेषतां जाःपिं जुयाच्वंगु दु। ब्वय् आपालं घासात तयाः नयेमाःपिं नेवाःत खः। नेवाःतय्सं उदाय्‌तय्सं न्यायेकेगु भ्वजय् नं आपालं हे नसा ज्वलंया घासात दयाच्वनी। घासात नं संस्कृतिया संरक्षण यानाः नेवाः मौलिकता च्वन्ह्याकाः नेवाःतय्गु म्हसीका बिया वइच्वंगु दु। थुकथं वइच्वंगुलिं थुकथंया नसा ज्वलं महत्व बिया वइच्वंगु दु। म्हिगःया झी पूर्वजपिन्सं घासातायात सृजना व विकास छाय् यानातल धइगु बारे नं झीसं चिन्तन मनन यायेमाःगु खने दु। झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु घासाताया विशेषतायात दुवाला स्वयेगु ज्या यानाच्वंगु खने मदु। घासायात दुवाला स्वयेगु यानावन धाःसा घासाता प्रकृति नाप स्वानाच्वंगु खने दु। घासाताया बारे झीसं गाक्क हे अध्ययन अनुसन्धान याना वनेमाःगु पक्षत झीगु न्ह्यःने दइच्वंगु दु। नेवाः मौलिकताया प्रतीक खड्ग जात्रा पाया। नेवाः समाजय् पायाया छगू बिस्कं कथंया महत्व दइच्वंगु दु। पाया मोहनीया दशमी खुन्हु पिथनेगु याना वइच्वंगु दु। तर असंया तुलाधरतय्सं असं पाया धाःसा एकादशी खुन्हु जक पिथना वइच्वंगु दु। थ्व छगू नं उदाय्‌तय्गु बिस्कं कथंया विशेषता जुयाच्वंगु दु। पाया पिथनेगु यतखा झ्वलय् यतखा पाया धाःसा तसकं हे बांलाःगु स्वकुमिपिन्सं नं वाःचाय्‌क हइच्वंगु दु। थुगु यतखा पाया यतखाया कंग अजिमा द्यःछेँय् नं पिथनाः यतखा, ध्वकदह, दमाइत ज्वकाः हानं यतखा हे हयाः यतखाया कुमारी द्यःया न्ह्यःने द्यःया देगः न्ह्यःने भुइफसि पालाः देगः चाःहिलाः क्वचाय्‌केगु प्रचलन दइच्वंगु दु। थुकथं भुइफसि पालि क्वचाय्‌काः हानं कंग अजिमा द्यःछेँय् हे सकल पाया वःपिन्त यंकेगु याना वइच्वंगु दु। पाया खास यानाः तेबालय्, वतुइ, कोहिति, मांबौद्ध, किलागलय्, लाय्‌कू, थबइ अथवा थीथी थासय् पिथना वइच्वंगु दु। पायाया थःगु आत्मरक्षाया प्रतीक कथं कया वइच्वंगु दु। नापं लोभ, द्वेष, मोह, क्रोधया त्याग यानागुया नं पायाबलय् भुइफसि पाला वइच्वंगु दु। पाया पिथनेगु धइगु नेवाः पन्ह्यब्वया वइच्वंगुया दसि नं खः। नेवाःतय्सं मोहनीबलय् छेँय् छेँय् हे नं पाया पिथनाः भुइफसि पालेगु याना वइच्वंगु। ऐतिहासिक असंबल अजिमा द्यः खः जात्रा। नेवाःत जात्रा धाल कि तसकं हे मन क्वसाःपिं जाति खः। न्हिच्छियंक हे जात्राय् क्वातुक सहभागी जुयाः क्यनाच्वने फु। थ्व नेवाःतय्गु विशेषता हे जुयाः नं वइच्वंगु दु। नेवाःया गर्वया आधार जुयाच्वंगु जात्रायात नेवाःतय्सं क्वातुक म्वाकातःगु दु। थःगु जातीय म्हसीका कथं नं जात्रायात कया वइच्वंगु दु। मोहनीया झ्वलय् न्यायेकीगु असंबल अजिमा व मरुगणेद्यःया जात्रा च्वछाये बहःगु जात्रा खः। जात्राय् नेवाः दुनेया थीथी समुदायपिन्सं बाजं थानाः जात्रायात उत्साहित यानाः रौनकता बीगु ज्याय् तःधंगु भूमिका दइच्वंगु दु। नेवाः व गैर नेवाःतय्सं तसकं आस्था तयाः मानय् याना वइच्वंम्ह असंबल अजिमा अन्नपूर्ण देवीया जात्रा मोहनीया झ्वलय् कौलाथ्व द्वादशीया न्हिनय् तःजिक हनाः बहनी असंबल अजिमा देगः न्ह्यःने क्वचाय्‌केगु याना वइच्वंगु दु। असंबल अजिमायात असंया देगलय् गमय् तये धुंकाः असं पायाया न्हि खुन्हु बहनी गमं थनाः यंकेगु याइगु खःसा कौलाथ्व द्वादशीया न्हि भ्वताहितिया द्यःछेँया न्ह्यःने तयातइगु खः। थुगु थासय् थुम्ह द्यः खलःत महर्जन समुदायपिन्सं पुजाआजा याइगु ज्या याइगु खः। थुम्ह असंबल अजिमाया द्यः खः जात्राया झ्वलय् थीथी थासय् द्यः चाःहिकाः पुजा फयेगु नं याना वइच्वंगु खः। जात्रा यानाः पुजा क्वचाय्‌काः बहनी हानं असनय् देगः न्ह्यःने दिकाः पुजा यानाः पुजाआजा यायेगु ज्या याइगु खःसा असन सेवा समितिपाखें जात्राय् सहभागीपिं सकसितं असं चुकय् समय् नकेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। जात्राय् असं बाजं थानाः जात्रायात तःजाःधाय्‌कूपिं बाजं खलःयात समितिपाखें सम्मानपत्र नं बीगु ज्या छुं दँ न्ह्यः याःगु खः। थुकथं हे तसकं लोकं ह्वानाच्वंम्ह मरुगणेद्यःया जात्रा नं मोहनीया झ्वलय् एकादशी खुन्हु न्हि जात्रा यायेगु ज्या याना वइच्वंगु दु। थुगु न्हि जात्रा खुन्हु थःने व क्वनेया थीथी त्वालय् द्यः चाःहिकाः पुजा फयेगु ज्या जुया वइच्वंगु दु। थुम्ह गणेद्यःयात कौलाथ्व अष्टमीया न्हि सनिलया इलय् द्यःछेँय् नं पित बिज्याकाः जात्रा यानाः बहनी हे गमय् तयेगु याना वइच्वंगु दु। गमय् कौलाथ्व नवमी व दशमी निसेंनिसें तये धुंकाः दशमीया न्हि बहनी गमं थानाः जात्रा यायेगु ज्या न्ह्याका वइच्वंगु दु। थुगु दँय् कोरोना महामारीया हुनिं यानाः जात्राय् शिथिलता वःगु दु। जात्रायात साधारण रूपं जक हनाः क्वचाय्केगु ज्या याना वइच्वंगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना प्रेम हिरा तुलाधरज्यू, अले बुखँ च्वमि सुगतरत्न सिन्दुराकारज्यू, अले बुरांश समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधरज्यूयात। वय्कःपिं स्वम्हेसियां थ्व बुखँ न्ह्यब्वयेत जितः ग्वाहालि यानादिल। वय्कःपिं स्वम्हेसित हानं छकः यक्व यक्व सुभाय् लिसें छिकपिन्सं नं जिमित न्यनाः साथ बियादिल। छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् नापं थ्व मोहनी नखःया नं जिं हानं छकः भिंतुना देछानाच्वना। खय्त ला मोहनी सिधय्सातं हे स्वन्ति नं वयेत्यंगु दु। स्वन्ति नाप नापं हे नेपाल संवत्, झीगु मौलिक संवत् नेपाल संवत् 1134 दँ झीगु न्ह्यःने वःगु दु। उकिया नं छिकपिन्त यक्व यक्व दुनुगलंनिसें मतिना देछासें भिंतुना देछानाच्वना। ज्याझ्वः उदाय् सः। आः धाःसा जि बचाहाकःगु दिपापाखें वये। ज्याझ्वः उदाय् सः, ज्याझ्वः सः। थुगु मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसेंया भिंतुना। मदनदास तुलाधर, नायः, देउख्यः गुथि सहकारी परिवार। थुगु मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसेंया भिंतुना। जेम्स प्लास्टिक, पीके स्टोर। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिंतुना। कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। पद्मधर तुलाधर समाजसेवी परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः, मोहनी नखःया लसताय् भिंतुना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। शाक्य Aluminium Industry Private Limited, PK Store। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः, मोहनी नखःया भिंतुना नापं कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। सञ्जय ताम्राकार, नमस्ते स्टोर परिवार। थुगु मोहनी नखः नापं कोरोनाया प्रभाव तनावनेमा नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिंतुना। ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, नायः, असन इन्भेस्टमेन्ट कम्पनी परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुनाच्वना। तुलरत्न तुलाधर, किचन स्टोर परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः, मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त कोरोना मथीगु सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। अरुणलाल श्रेष्ठ, अध्यक्ष, असन सेवा समिति एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं कोरोना मुक्त जीवन हनेदयेमा। छिकपिनिगु छेँ पतिकं हे हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु दुनुगलंनिसें भिंतुना। पद्मरत्न तुलाधर, अन्नपूर्ण किचनवेयर परिवार। थुगु मोहनी नखः नापं कोरोनाया प्रभाव तनावनेमा नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिंतुना। केशव तुलाधर, देगः सहकारी परिवार। रेडियो उपत्यका। निक्वःखुसी बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, अले ज्याझ्वः खः उदाय् सः। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8:30 ताः इलंनिसें 9:30 ताः ई तक न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। धाःसा नि ज्याझ्वलय् आः झी लिपांगु ब्वय् थ्यने धुंकूगु दु। लिपांगु ब्व धाःसा तं सिक्व सि हे जुल। झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा ब्याकुसें वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं थुगु ब्यागलं कथंया खँल्हाबल्हा, अले ब्यागलं कथंया व्यक्तित्व ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। वय्कःया म्हसीका बीगु खःसा वय्कः छम्ह उदाय् समाज, अले झीगु समाजया निंतिं न्हूम्ह व्यक्तित्व जुइफु। खय्त ला वय्कः उदाय् जूसां नं समाजपाखें तापाना च्वनादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा ताःइलंनिसें नेपाल भाषाया कलाकारिता क्षेत्रय् थःत सक्रिय रूपय् पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः। नेपाल भाषा संरक्षण यायेमा, नेपाल भाषाया क्षेत्रय् छुं कथंया योगदान यायेमा धइगु आजु ज्वनाः कलाकारिता क्षेत्रय् लगे जुयाच्वनागु जुल। वय्कःया कलाकारिता क्षेत्र बारे खँ ल्हायेमाःसा समय बजेनिसें कयाः वय्कः लिपांगुलिइ नेपाल भाषाया म्युजिक भिडियो नं म्हितेत ताःलाकादीम्ह व्यक्तित्व खः। वय्कःया बारे मेगु खँ ल्हायेमाःसा वय्कः समाजशास्त्रय् मास्टर सिधय्कादी धुंकूम्ह व्यक्तित्व लिसें आइटी क्षेत्रय् ज्या यानाच्वनादीम्ह व्यक्तित्व खः। अवश्य नं वय्कःया विभिन्न पक्ष, अले विभिन्न आयामयात कयाः झीसं खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु दु। अले वय्कः खः कलाकार रबिना तुलाधर। झासँ वय्कःया नुगः खँ न्यने थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया थौं 193गु ब्वसं। सुभाय्। थौंया थ्व दिनय् खँ ल्हायेमाःसा लगभग लगभग झी मोहनी सिधये धुंकूगु दु, थौं द्वादशी मला। मोहनी गुकथं बिते जुल, कोरोनाया प्रभाव नं जुयाच्वंगु दु मला। खँल्हाबल्हा यानाः सुरु यायेगु, मोहनी सिधःगु हिसाबं। आः मोहनी ला जिगु खासै थुसी ला यक्व मरु। जि हजुरमां मरुलिं चाहिँ थुसी चाहिँ नर्मली छेँय् न्हय्गू तुन्यु चुन्यु जक यानाः ज्या जुल। अपाय्सकं गन वनेगु नं मजुल। छाय् कोभिड कारणं नं पिने वनेगु माहौल नं मजुल। अय्जुयाः थः परिवार नाप छेँय् तुं च्वनाः का थुसी ला। छिगु बारे खँ ल्हायेमाःसा, छि चाहिँ यक्व हे सेक्टरय् ल्हातय् दु मला। समाजशास्त्र ब्वनाच्वंगु दु, मास्टर यानाच्वंगु दु, सोसियोलोजी मास्टर यानाच्वंगु दु मला। हजुर। आइटी नं दु। लिपांगु चरणय् खँ ल्हायेमाःसा मिडिया नं वल। हजुर। थौं थौं झीसं स्वंगू चरणय् ला खँ नं ल्हायेगु हे जुइ। थ्व गनं गय् यानाः सुरुवात जुल मला, छु ब्वनागु छगू, ज्या छगू, हबी छगू, छु खः? व अनंनिसें खँल्हाबल्हा सुरु याःसा गथे जुइ? खास जिगु न्हापा ब्वनेगु इच्छा चाहिँ जिगु समाजशास्त्र खः मला। हजुर। व हिसाबं जि अब पीके कलेजय् वनाः समाजशास्त्र हे जि मास्टर सिधल। हजुर। व ज्या यायां आखः ब्वब्वं जिगु ज्या चाहिँ हानं गन गन वनाः चाहिँ आः छगू लक धायेगु ला छु धायेगु मला। व हिसाबं जिगु चाहिँ ज्या चाहिँ आइटी सेक्टरय् जुल का। आइटी सेक्टरय् कम्प्युटर सम्बन्धी मला दक्व स्वयेगु ज्या जुल। अले आः थ्व मिडिया लाइन चाहिँ जिगु चाहिँ एकदम प्यासन खः, थ्व चाहिँ जिगु हबी खः मला। कलाकारिता क्षेत्र। कलाकारिता क्षेत्र चाहिँ जिगु एकदमै प्यासन खः मला। थुके चाहिँ झी चाहिँ आः नेवाःत जूगुलिं चाहिँ नेवालय् चाहिँ छुं ज्या यायेमाः नि धइगु चाहिँ छगू भावना यानाः चाहिँ जि थ्व सेक्टरय् चाहिँ वयागु खः का। थ्व समाजशास्त्र ब्वनादीगु दु मला, व सिक्क यःगु विषय खः, सोसियोलोजी मला ब्वनी धइगु। गुलि तक थुगुने व मनूत ब्वनीपिं दु, ब्वनाच्वंगु अवस्था गय् च्वं, गय् दु? मखु, ब्वनाच्वंपिं मनूत नं दु। थुके चाहिँ याइगु खास चाहिँ छु खः? थ्व सब्जेक्टया बारे छकः कन्टेन्ट। अथे का, जस्तै थ्व नेपालय् चाहिँ नेपाली कन्टेक्स्टय् खँ ल्हायेगु खःसा नेपालय् चाहिँ गुगु विकट थासय् खः, गन चाहिँ झीगु चाहिँ पहुँच पुगे मथ्यंनि धायेगु नि, मथ्यंनि। अन वनाः चाहिँ इमिगु स्थिति स्वयाः, परिस्थिति स्वयाः, इमित छगू स्टेप चाहिँ च्वये थकेगु हिसाब चाहिँ झीगु समाजशास्त्रं याइ का। समाजशास्त्र चाहिँ भूमिका चाहिँ समाजयात बांलाकेगु, गुकथं चाहिँ बांलाकेगु खः, व चाहिँ छु खः? बांलाकेगु धकाः मतलब चाहिँ आः विकट थासय् छगू उदाहरण लागि, विकट थासय् छगू समाज दु, छगू परिवार दु, छगू समुदाय दु। उके चाहिँ आः इमित सुनानं मस्यू, इमित सुनानं स्वयाच्वंगु मरु मला। इमित चाहिँ व स्टेपमा भचा थकानाः समाजशास्त्र ब्वनाः चाहिँ इमित थासय् वनाः, इमित चाहिँ स्वयाः, इमित हेरचाह यानाः, इमिगु दक्व चालचलन स्वयाः मला, इमिगु गतिविधि स्वयाः चाहिँ इमित व लेभलं भचा थकायेगु हिसाब चाहिँ समाजशास्त्रं याइ का। हजुर। थ्व समाजशास्त्र ब्वनाः चाहिँ स्कोप गुलि दु? जस्तै आः थ्व उदाय् सः न्यनाच्वनादीपिं न्यंमि भाजु मय्जुपिन्त नं छिं ब्वनादीगु मास्टर तक यानादीगु ला। समाजशास्त्र चाहिँ स्कोप गय् दु, गय् गय् जागिर दइ, साइन्स ब्वंसा डाक्टर जुयाः जागिर दइ धाःथें मला। समाजशास्त्र चाहिँ अवस्था छु खः, गय् छु ब्वने, जब गन दइ, गय् खः? अथे का, समाजशास्त्र धकाः चाहिँ अब स्पेसली चाहिँ झीसं चाहिँ अब माइन्ड मेकअप ज्या थुलि कमाय् याये, जि चाहिँ थ्व पोजिसनय् जुइ धइगु चाहिँ एकदमै गलत खः, जिगु हिसाबं स्वयेगु खःसा चाहिँ। समाजशास्त्र धकाः चाहिँ झीसं चाहिँ अब मेन्टली चाहिँ छु सोचे यायेमाल धाःसा चाहिँ झीसं समाजया लागि छुं यायेमाः नि। झीगु दायित्व छु खः? समाजय् गुलि मनूत दु कि गुँ चाहिँ नये महःपिं दु, गुँ चाहिँ आर्थिक स्थिति नं एकदम कमजोर दुपिं दु, मला, गुँ चाहिँ जाति हिसाबं नं कमजोर दुपिं दु। व हिसाबं चाहिँ मनूतय्त चाहिँ थकायेमाः धइगु चाहिँ सोच वनाः चाहिँ अय्‌पिन्त चाहिँ छुं ग्वाहालि बी फइ धइगु हिसाबं चाहिँ एक हिसाबं वंका हिसाबं वनेमाल। आः प्रोफेसनली नं भतिभति धिबा नं माः, कमाइ नं माः, छुं आम्दानी नं माः धइगु हिसाबं स्वयेगुसा ला आः झीके एनजिओ, आइएनजिओ पाखें नं दु। अन सहकार यानाः चाहिँ, सहकार्य यानाः चाहिँ अन नं झीसं चाहिँ धिबा मवइ मखु, व नं वइ। समाजशास्त्रपट्टि खँ ल्हानाच्वनागुलिं चाहिँ छगू चाहिँ समाजयात छुं कथं योगदान बी फइ धइगु कथं छगू व हे आजुकाः जक ब्वनीगु खः थ्व? मेन ला व हे खः का। जिगु हिसाबं चाहिँ मेन जिमिसं जिं ब्वनागु मला, जिमि आः स्कुल, कलेजय् ब्वंकूगु चिज चाहिँ व हे खः। समाजया लागि चाहिँ जिगु भिं यायेमाः, उत्थान यायेमाः धइगु पर्पोज चाहिँ व हे का थ्व समाजशास्त्र चाहिँ। थ्व धाइच्वनागु इलय् चाहिँ समाजशास्त्र ब्वनादिल, तर आइटी दुहां वनी, छिं ज्या ला व सेक्टरय् मयानि, नकतिनि छिं चाहिँ थथे या धाइदिल। मखु, मखु, व नं यानाच्वना। व चाहिँ आः जिगु प्रोफेसनल जिं धया नि चाहिँ। समाजशास्त्रं चाहिँ आः जिं समाजशास्त्र ब्वना चाहिँ समाजशास्त्रं चाहिँ जिं धिबा कमय् याये नि, सुयातं चाहिँ उद्धार याना जिं अकं धिबा कमय् याये नि धयागु व मखु। व भ्यू चाहिँ मखु। जिं समाजशास्त्र याना जिं समाजत उद्धार यानाच्वनागु दु, याये मला। तर व सेक्टरय् जिं इमित उद्धार यायेत जिं नं पाला बल्लाके माल नि थःत, आर्थिक स्थिति बल्लाके माल। व हिसाबय् बल्लाकाः चाहिँ जिं अफिस चाहिँ कन्टिन्यू जोइन याये माःका। अफिसं व भतिभति धिबा नं जिके आर्थिक स्थिति बल्लाकी मला। व बल्लाःगु हिसाबं जिं मेगुलिइ लगानी याये दत नि। व हिसाबं वने का चाहिँ। मिसा व्यक्तित्व मला। हजुर। समाजय् चाहिँ मिसाया भूमिका समाजशास्त्र ब्वनाच्वंगु दु नि। हजुर। थ्व छकः न्यनेमास्ति वल। छु जुइ व थौंकन्हय् चाहिँ समाजय् चाहिँ अथवा छेँ परिवारय्, समाज बांलाकेत, छेँ परिवार बांलाकेत मिसाया दायित्व अथवा भूमिका चाहिँ छु खः ले चाहिँ? मखु, मिस्तय् एकदमै तःधंगु भूमिका दइ थुके चाहिँ, चाहे व समाज जुइमा, चाहे छगू परिवार जुइमा, मला। उके चाहिँ एकदमै तःधंगु भूमिका दइ का मिस्तय् चाहिँ। मिसां हे एकदमै छगू लथालिङ्ग जूगु परिवारत धाःगु जुइ, मला। छथाय् याये फइ। छगू चिधंगु समाजया चिधंगु सोच दुपिं मनूतय्त नं भचा वया माध्यमं चाहिँ भचा बल्लाके फइ का। आइटी, मला, आइटी ज्वरे याये मास्ति वल। हजुर। आइटी चाहिँ छु याःगु खः, गन कम्पनी चाहिँ छुं ज्या यानाच्वनागु दु, ओसन कम्प्युटर छु धाःगु? हजुर, जि चाहिँ ओसन कम्प्युटरय् चाहिँ एज अ सेल्स म्यानेजर ज्या यानाच्वनागु दु। हजुर। थ्व चाहिँ सुन्धाराय् खः। हजुर। थ्व चाहिँ एमएसआई धाःगु ब्रान्ड दु। थ्व चाहिँ नेपालय् अथोराइज्ड डिस्ट्रिब्युटर खः का। अवश्य ज्या यानाच्वनामि। वय्कः छम्ह समाजशास्त्र ब्वनाः आइटी ज्या यानाच्वनादीम्ह व्यक्तित्व लखय् खः। लिसें चाहिँ छु दु धाःसा नि वय्कःया प्यासन छगू कलाकारिता क्षेत्रय् दुहां वयेगु, अले उखे दुने नं नेपाल भाषायात म्वाकेमाः, नेपाल भाषा क्षेत्रय् चाहिँ थः योगदान बीमाः धइगु आजु कयाः नं कलाकारिता क्षेत्रय् दुहां वंगु दु। आः उकिं जिं धाइगु थें गुलि तक सत्य खः, छि चाहिँ वय् आजु ज्वनाः वःगु खः कि जिं धाइगु खँ गुलि तक मिले जू? एकदम, एकदम सत्य खः। आम खँ चाहिँ 100% सत्य खः। नेपाल भाषा म्वाकेमाः धइगु चाहिँ म्वाकेमाः खः, हो। थ्व आः कलाकारिता क्षेत्रय् झी आः खँ ल्हाये मला, खय्त ला जिं छु समाजशास्त्र खँ ल्हाये याना, आइटी उइटी भतिभति खँ ल्हाये याना। तर थौं मुख्य आजु धाइगु, उदाय् सः ज्याझ्वःया मुख्य आजु धाइगु थें सुं नं कथंया उदाय्‌त, गुगु उदाय् व्यक्तित्व थःगु क्षेत्रय् ज्या यानाच्वंगु दु, वय्कःपिन्त एक्सपोज याः वये खः मला। खः। आः छगू छि छम्ह कलाकार जुयाः चाहिँ उखुन्हु तिनि छगू म्ये रिलिज जुल, व म्ये दकलय् न्हापांगु खुसि झीसं छु जुल रे धाइबलय् थ्व हे उदाय् सः ज्याझ्वलं नं प्रिमियर नं याना व म्ये मला। मिडिया धकाः गुलि तक प्यासन दु मनू मला। गनं समाजशास्त्र ब्वनाच्वंम्ह मनू, गनं आइटी ज्या यानाच्वंम्ह मनू, मिडिया चाहिँ गन? मखु, मिडिया जिं न्हाचः धाइ थें, जिगु प्यासन खः, जिगु हबी खः मला, जिगु एकदम इन्ट्रेस्ट खः का थ्व कलाकारिता क्षेत्रय् चाहिँ। व सेक्टरय् ब्वंसा ज्यू खः जिं नि, अझ बांलाःगु खः ला? मखु, न्हापा चाहिँ आः जि ब्वनाबलय् चाहिँ मसिल का। न्हापा फर्स्ट टाइम ब्वनाबलय् चाहिँ मसिल। लिपा आः थ्व समाज, आः थ्व टाइम चेन्ज जुजुं वन मला, जुजुं वंबलय् आः थथे याये माःनि धकाः बल्ल बल्ल बुद्धि वया नं तुं च्वन का। अले न्हापा वन खः, न्हापा न्हापा चाहिँ झी कल्चरय् अथवा एके दुने नेवाः सोसाइटी दुने, उदाय् सोसाइटी दुने नं मिस्तय्त मस्तय्त भतिचा खुल्ला रूपय् पिहां वने मफइ। इखे यानाः नं छितः भतिचा पनाच्वंगु खः। मखु, मखु, अथे मखु, अथे धकाः चाहिँ सपोर्ट दु। सपोर्ट दु। अथे का न्हापा चाहिँ आः सुरुइ नं छगू खँ छुं याये माःसा चाहिँ उके छुं आइडिया दइ मखु। अब पासापिन्सं नं का ज्यू ज्यू धाइ, न्ह्याथाय् न्ह्यागु ज्या याःसां नं ज्यू ज्यू ज्या या धाइगु हिसाबं जक जुइ। तर आः सुं नं छगू बल्लाःपट्टि तिबः ब्यूसा चाहिँ जि छगू सेक्टर वने फइ जि, सायद जि मार्गदर्शन मरुलिं अथे जू जि, थें लगे जूगु जितः चाहिँ। अपर्च्युनिटी, हजुर। अवस्था मरु जुल। मरु हजुर। उदाय् हिजो चाहिँ सुरुवात गनं जुल, आः सुरुवात खँ ल्हाये नि सा। जि चाहिँ थ्व कलाकारिता क्षेत्रय् चाहिँ 2004 लय् वया, थ्व इमेज च्यानल वयुपट्टि प्रसारण जुयाच्वं, आः नं जुयाच्वं तिनि, सुरेन्द्र मानन्धर ज्यूया समय बजि ज्याझ्वलं चाहिँ जि थुके चाहिँ दुहां वयागु दु। इके छु भूमिका म्हितेत, उके चाहिँ व नाप चाहिँ गय् यानाः थःयुपट्टि गय् यानाः चाहिँ टच जुल, व छकः नं। हजुर। आः व इमेज च्यानलं ब्यूपट्टि व समय बजि ज्याझ्वः नं छगू समाजया लागि चाहिँ एकदम उदाहरणीय एपिसोड खः। मला समाजय् छु छु जुयाच्वंगु दु, विकृति जुयाच्वंगु दु, उके लागि चाहिँ गय् यानाः चाहिँ बांलाके माः धयागु छगू चाहिँ मेसेज ब्यूपट्टि। समाजशास्त्र ब्वनं थन युज जुल। हजुर, हजुर। गय् यानाः चाहिँ आः समाजय् गुलि खँत दु, मनूतय्सं सीच्वनी मखु नि सा। हजुर। व हे खँ चाहिँ छगू चिज नाटक हिसाबं चाहिँ इमेज च्यानलं चाहिँ थ्व प्रसारण जुइ। समय बजि ज्याझ्वलं जिमिसं क्यनेगु ज्या यानाच्वना का। अले व धुंकाः? व धुंकाः चाहिँ 2007 मिस नेवालय् पार्टिसिपेन्ट जुया। धाःले रियालिटी सो अथे मिस नेवालय् पार्टिसिपेन्ट जुया, हजुर। मिस नेवालय् पार्टिसिपेन्ट जुया 2007 य्। हजुर। उके चाहिँ टप फाइनल तक वल। अले अन चाहिँ भतिभति मोडलिङ याना, ऱ्याम्प वक भतिभति याना। अले जुजुं जुजुं चाहिँ गथे धाःसा छगू चाहिँ बांलाः प्लेटफर्म तना वन धाये कि या, जितः चाहिँ मर्याच्वन का, जितः चाहिँ, जिं चाहिँ माले मफु धाये माल का। जि नाप मथ्यन का व चाहिँ। अय्‌जूगुलिं चाहिँ जि चाहिँ व थ्व चाहिँ भचा भचा जि ब्याक वना। अले अफिस जुल, नर्मली डेली लाइफ, अफिस वनेगु, छेँय् च्वनेगु, अफिस वनेगु, छेँय् च्वनेगु जुल। अले थ्व न्हापा 1-1.5 वर्ष न्ह्यः चाहिँ दर्शनवीर शाक्यज्यू वय्कः नाप नापलाना जिं मला, सर्ट मुभी याना, उके नं एकदमै बांलाः एप्रोच वल, टेक्निकल सपोर्ट नं एकदमै बांलाः दु उके नं। व चाहिँ इन्द्रायणी खः। व चाहिँ झी चाहिँ नेपाल भाषा सर्ट मुभीत धेंधेंबल्लाः कासा याः। हजुर, उके चाहिँ तेस्रो चरणय्, तेस्रो स्थानय् वल जिमि चाहिँ मला। हजुर, हजुर। याना चाहिँ अले उकें चाहिँ थ्व चाहिँ इमो दर्शन दाइपिनिगु चाहिँ छौ एन्टायर टिम चाहिँ एकदमै सपोर्ट बिल कि, ए, आः चाहिँ जिं सिल कि थ्व टिमय् वल चाहिँ जि चाहिँ जिउपट्टि जु इच्छा खः, जिउपट्टि छु आकांक्षा चाहिँ थन चाहिँ जि फुलफिल याये फइ धकाः चाहिँ जि चाहिँ अथे सोचे याना का। तले व फरक चाहिँ छु तल? आः थ्व चाहिँ समय बजि टिमय् दुहां वये धुंकाः व टिम त्वःताः दर्शनवीर शाक्यया टिमय् वनागु चाहिँ ह्यूपाः चाहिँ छु दु? मखु, अब समय बजि नं बांमलाः मखु, बांलाः, तर उके चाहिँ एपिसोड छगू हे जक जुल। अथवा दर्शनवीर शाक्य दाइयु चाहिँ जस्तै म्युजिक भिडियो जुल मला। अले जस्तै पत्रकारिता नं दु वय्कःयु, पत्रिकातर्फ नं जिं थौपट्टि याये फत मला, त मनय् च्वंगु खँ, समाजय् जुयाच्वंगु खँ जिं तयाच्वना, तये फत। व बाहेक चाहिँ सर्ट मुभी धकाः चाहिँ समाजय् जुयाच्वंगु न्हाचः थें, न्हाचः चाहिँ सिरियल हिसाबं वना चाहिँ सिधय्के जुल एपिसोड वाइज। आः थुके चाहिँ छौ सर्ट मुभी हिसाबं चाहिँ मनूतय्त चाहिँ छौ बांलाःगु ज्ञान ब्यू हिसाबं चाहिँ सनाच्वना का। एक स्वयेबलय् नकतिनि थन तक खँ ल्हानाबलय् छिं कलाकारिता गनं तालिम कयाच्वंगु चाहिँ मरु। हजुर। मला, तर एक छिउपट्टि अभिनय, छिउपट्टि म्युजिक भिडियो स्वयेबलय् चाहिँ न्ह्यइपुसे च्वं। हजुर। पोख्त खने दु, गय् याना खः थ्व चाहिँ? गनं स्यनादियागु खः, गय् खः? अथे मखु, व चाहिँ इन्ट्रेस्ट हे खः का। जि एकदम न्हाय्कं न्हापांनिसें एकदम न्हाय्कं स्वया दु नि, मचाबलय्निसें प्याखं लुइमाः, न्हाय्कं स्वया नवायेमाः। मचाबलय्निसें नकल जुइमाः। नकली, न्हाय्कं स्वया नवायेमाः, प्याखं लुइमाः। गनं म्ये हाले मज्यू, प्याखं लुइत एकदम न्ह्यःने वनेमाः। अथे जुलिं नं सायद इन्ट्रेस्ट, मेन खँ चाहिँ जिगु इन्ट्रेस्ट हे खः का थुके। न्हापा चञ्चल स्वभाव आः नं दनि, आः नं गनं म्ये हाले कि थः न्ह्यःने नं। एकदम आः नं दर्शन दाइ धाइ जुन, जिं छौ म्ये हाले नि, छौ प्याखं लुइ नि, खास उ न्हापायु उखुन्हु रिलिज जूपट्टि, छु जुल, छु जुल रे, छु जुल, व म्युजिक भिडियो नं जिगु हे व छौ धाले सपना नं बने जूपट्टि, सपना नं बने जूपट्टि रियल जुल का, व चाहिँ। तर व गय् याना चाहिँ व चाहिँ ड्रिम प्रोजेक्ट धकाः व छु जुल रे, छु जुल बारे छकू थौं चर्चा यानादिसँ, गय् खः, गय् याना जुल, उके बारे छकू कने। जिगु चाहिँ छु धाःसा थ्व नेपाल भाषा चाहिँ म्वाकेमाः धयागु जिगु न्हापांनिसें खः मला। अले नेपाल भाषा म्वाकेमाः धकाः चाहिँ आः चाहिँ न्हापांनिसें व परम्परागत हिसाबं पुलांगु तरिकां चाहिँ वनेमाः धयागु खँ मखु। आधुनिकीकरणं नं चाहिँ झी नेपाल भाषा म्वाके फइ, छुं न्हू न्हू टेस्ट बियाः नं दर्शकवृन्दपिन्त चाहिँ इन्टरटेनमेन्ट याये फइ। ए, नेपाल भाषा नं थथे वल खने का, मस्यूगु आः चाहिँ नेपाल भाषा स्वयेमाः नि। मनूतय्सं स्वयेबलय् चाहिँ, ए, नेवारी पनि यस्तो हुन्छ र, नेवारी पनि हेर्ने गीत हो र, सुन्ने गीत हो र, अय् धाइपिं मनूतय्त चाहिँ अय् कन्सेप्ट जुयाच्वंगु दु थौंकन्हय्। अय् कन्सेप्ट दुपिं मनूतय्त नं, ओहो, नेवारी होइन, नेवारी होइन, नेपाल भाषा धयागु चाहिँ छौ शब्द वय्केगु चाहिँ जिगु चाहिँ इच्छा का। धाले उखे नं झीसं क्वालिटी क्यने फइ धयागु। एकदम, एकदम, हजुर। छिं धाःसा टेक्निकल सपोर्ट नं बांलाः फुक्क धाःसा थ्व हे खँयात स्वागत याःगु। हजुर, हजुर। अनुभव कनादिसँ, छु जुल रे रूपी अनुभव गथे जुल? एकदमै न्ह्यइपुसे च्वन ला, थ्व छु जुल रे, छु जुल ला, थ्व म्ये चाहिँ सक्सेस जुया वन, एकदमै बांलाः थुकेयु रेस्पोन्स नं एकदम पोजिटिभ वइच्वंगु दु, एकदम बांलाः वइच्वंगु दु। दक्व थासं जितः चाहिँ बधाई वइच्वंगु दु मला। एकदम खुसी दु का, सोचे यानागु खँ सार्थक जुया वन, एकदम पोजिटिभ रेस्पोन्स वःबलय् ला एकदमै हौसला बढे जुल। आः नं मेगु नं यायेमाः धयागु चाहिँ न्हापा चाहिँ छौ जक छौ याउ सिरल, अले छुं नं याये मखुत धयागु सोच खः। आः थुके रेस्पोन्स बांलाक पोजिटिभ हिसाबं वःगुलिं चाहिँ आः मेगु नं यायेमाः नि, आः चाहिँ थः मच्वंसे थ्व झी चाहिँ ब्याक साइडय् च्वनाः चाहिँ फ्रन्ट मेपिं तयाः नं बांलाक चाहिँ याकेमाः नि, याये फइ नि धयागु चाहिँ छौ चाहिँ थःत ज्ञान दत। अय्सा उदाय् सः ज्याझ्वः, मला उदाय् सः ज्याझ्वलय् छि नं दी। उदाय् समुदायपिन्सं, उदाय्‌तय्सं चाहिँ छम्ह न्हूम्ह हिरोनी नेपाल भाषा ख्यलय् वल धाःसा, वयेत्यंगु धकाः ज्या याःगु कि वल धाःगु कि छु धायेगु? न्हूम्ह ला मखु जि, अवश्य नं, मला, जि पुलांम्ह हे खः। मेन लिड रोलय् ला लिड, हजुर, हजुर। समय बजिले लिड रोलय् उबलय् ला मखु जि। खः, लिड धकाः चाहिँ ब्याक साइडय् मखु, दक्व ग्रुपय् दइक उके चाहिँ, छौ थौ थौ मेसेज बिउ खः उके चाहिँ, मला, थौ शब्द नं चाहिँ, थौ चाहिँ स्टेटमेन्ट नं चाहिँ दर्शकवृन्दपिन्त चाहिँ, ए, थथे मखु ने, थथे नेगेटिभ त चाहिँ, थथे पोजिटिभमा वनेमाः नि धयागु छौ खँ बीमाः का। उखुन्हु धुंकाः नि न्हाचः धाःथें, हिरोनी जितः म्युजिक भिडियो, फिल्मय् संकिपायापट्टि नं खँ उयाच्वंगु दु, गथे, गथे, गथे? जुया ला च्वंच्वंगु दु मला, तर आः फाइनल मजूनि, जुल ला छितः धायेगु जिं। अवश्य नं, थ्व छगू नं उदाय् सः, अले उदाय् समाजया निंतिं गौरव विषय खः। न्हून्हूपिं मनूत थुकथं उदाय् सःत विभिन्न क्षेत्रय् थाहां वयेगु धयागु नं गौरव खः। थ्व हे खः आजु उदाय् सः नं का धयागु। न्हून्हूपिं मनूतय्त थुकथं उदाय् सः मार्फत न्ह्यब्वयेगु खत। थ्व धयाच्वनागु इलय् चाहिँ आः चाहिँ कोरोनां यानाः छिगु ज्या चाहिँ गुलि तक थाकुल, गुलि तक अःपुल गय् जुल? मखु, कोरोना ज्या ला अब प्रभावकारी ला एकदमै कम हे दु मला। तर कोरोना दु धकाः मार्केटय् मवंसे छेँय् च्वनाः नं ज्या मजू। थः प्रिकसन कायेगु खः मला, तर थःगु ज्या चाहिँ न्ह्याकेमाः। तर जिं न्ह्याकाच्वनागु नं दु। छु दयेमाः थें कलाकार जुइत चाहिँ थ्व छगू चाहिँ जुइमाः नि। हजुर। थ्व कलाकार जुइत चाहिँ छु दयेमाः धइगु चाहिँ छु लगे? कलाकार जुइत चाहिँ छगू चाहिँ इन्ट्रेस्ट दयेकेमाल, छगू मेहनत जुइमाल, छगू चाहिँ धैर्य यायेगु चाहिँ शक्ति दयेकेमाः का, जिगु विचारय् चाहिँ। मला ज्यू जुल। अथवा उदाय् सः ज्या न्यनाच्वंपिं थौं छम्ह छि उदाय् समाजपाखें अथवा गुगुं खलः पुचःपाखें चाहिँ बांलाक बिजय् मजूगु जुल। न्हून्हू व्यक्तित्व खत, मनूत थौं म्हसी मखु मला। हजुर। असं उदाय् खः, न्यत उदाय् खः, मला, तुलाधर धकाः च्वनागु दु, गय् खः, गथे खः, व छकः नं थौं ब्यूसा अझ न्यनामि भाजु मय्जुपिं अथवा थ्व उदाय् सः ज्या न्यनाच्वनादीपिं चाहिँ, ओहो, थ्व म्ह्याय्‌मचा खनी, थ्व भौमचा खनी धकाः म्हसीकेगु आधार चूलाइ धकाः छु खः, गन खः, थ्वपट्टि गन छेँ गन खः, व छकः नं कनादी। जि चाहिँ थ्व असनय् च्वंम्ह उदाय् खः। हजुर। असनय् च्वंम्ह तुलाधर, रविना तुलाधर धकाः चाहिँ असनय् च्वंम्ह तुलाधर खः। मांया नां? मांया नां चाहिँ नानीमाया तुलाधर। बाज्याया नां चाहिँ धर्मरत्न तुलाधर खः। बाया नां रत्नकाजी तुलाधर खः। अले मांया नां चाहिँ नानीमाया तुलाधर। अले छिकपिं चाहिँ थन हे च्वनाच्वनागु दु कि असनय् च्वनाच्वनागु दु कि आः भतिचा चाहिँ बसाइँ सरे चाहिँ मेथाय् वंगु खः कि उदाय् समाजपाखें बिजय् मजूगु कारण चाहिँ गथे खः? अथे जुल का न्हापा, आः जि स्वयां बाज्या बाज्यापिं न्हापा अन हे असनय् च्वंम्ह जुल। आः अन चाहिँ आः थःथः फ्यामिली समस्या जुयाः चाहिँ आः सेपरेट जुजुं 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 चाहिँ अन चाहिँ जिपिं बाया वनेमाल। बाया वनेमाःगुलिं चाहिँ आः थःथः सेपरेट जुल, अफिस जुल, खँय्‌त नाप यक्व संगत जुल। अय्‌जूगुलिं थ्व उदाय् समाजय् चाहिँ यायेमाः धयागु सीक सीक नं तापाना वनाच्वन का। उदाय् समाज धयागु ला न्यना? न्यना, न्यना, एकदम न्यना, हजुर। उदाय् समाज ज्याझ्वः चाहिँ थौं फर्स्ट टाइम जिं न्यने मखंनि, मला। ज्याझ्वः चाहिँ न्यने मखंनि का। जि ज्याझ्वः जुयाच्वंगु चाहिँ स्यू, उदाय् समाजं यानाच्वंगु धकाः चाहिँ खँ चाहिँ न्यनाच्वना, तर सुनां गथे यानाच्वनी, सनाच्वंगु दु धइगु चाहिँ मस्यू जक खः का। थौं अले थ्व इन्टरभ्यू कायेगु निंतिं चाहिँ छितः चाहिँ उदाय् समाजं चाहिँ पाखें चाहिँ झीगु संयोजकपाखें फोन वल चाहिँ छितः चाहिँ गथे धाल, गय् फिल जुल, ठीक जुल कि मजुल, गथे जुल? एकदमै खुसी का, एकदमै खुसी लगे जुल। न्हापा न्हापा चाहिँ न्यनाच्वनागु चाहिँ, ए, ज्यापु समाजं थथे यानाच्वना नि, ज्यापु समाजं व यानाच्वना धयागु खँ। आः उदाय् समाजं नं याःगुलिं जि एकदमै खुसी दु थुके। थ्व रेडियो प्रोग्राम चाहिँ ठीक जुल, मला, थ्व एकदम, एकदम, हजुर। थ्व थें कथं चाहिँ थ्व मिडिया चाहिँ वयेत, मला, फिल्डय् वयेत चाहिँ मिस्तय्त गुलि तक अःपु, गुलि तक थाकु चाहिँ, छेँय् सपोर्ट दयेमाः, मला, व छेँय् थःगु सपोर्ट नं दयेमाल, मला, छेँय् गुलि तक सपोर्ट? हजुर। छेँय् ला एकदम सपोर्ट दु, छेँय् सपोर्ट दुगुलिं जि थौं थन तक थ्यनाच्वना, मला। मिजंया हिसाबं स्वइबलय् चाहिँ मिस्तय्त भचा ला थाकु खः। छाय्‌धाःसा मिजंतय्त चाहिँ जि ज्या दु नि धकाः पिने जक स्वयां गात, छेँय् स्वये म्वाःल। मिस्तय् हिसाबं चाहिँ पिने नं स्वयेमाल, छेँय् नं स्वयेमाल। अय्‌जूगुलिं चाहिँ मिजंतय् हकय् चाहिँ भचा थाकु खः। तर जिगु हिसाबं चाहिँ जितः स्वइबलय् चाहिँ ठीक ठिकै लगे जू का। अब फ्यामिली सपोर्ट दुगुलिं नं जि थथे यानाच्वना। तर ज्या चाहिँ भतिचा अप्वः चाहिँ जुइ का। अवश्य नं, हानं छकः जिं छितः मोहनी नखः सिधये धुंकाःसां नं वइच्वंगु स्वन्ति, मला, नेपाल संवत् 1141 दँया यक्व यक्व जिं भिन्तुना देछानाच्वना, मला। थ्व स्वन्ति नखः बांलाक हने फयेमा, यक्व दनि, नकनकनि मोहनी क्वचाःगु दु, अय्‌सां जिं थ्व नापलाःगु लय्, थ्व स्वन्ति नखः नं भिन्तुना बियाच्वना। थ्व आः उदाय् समाजं चाहिँ थ्व रेडियो प्रोग्राम न्हाचः झीसं नं भतिचा खँ ल्हाना, उदाय् सः ज्याझ्वः धकाः न्ह्याकाच्वंगु दु। उदाय् समाजया थ्व पलाःयात चाहिँ, मतलब, थ्व पहलयात छिं गथे स्वयाच्वना? थ्व ज्याझ्वः चाहिँ एकदमै सम्माननीय ज्याझ्वः खः। थ्व ज्याझ्वः चाहिँ जुइ हे माःगु खः। मला, उदाय्‌तय् प्रचार यायेमाः, प्रचार यायेमाः। झी चाहिँ आः ज्यापुतय् चाहिँ एकदमै यक्व न्यना, उदाय्‌तय् भचा कम न्यना, मला। तर थ्व ज्याझ्वलं चाहिँ उदाय्‌तय्त अझ नं बल्लाकेगु धइगु हिसाब चाहिँ दु, मला। आः जि थें याःम्ह, जि उदाय् जुयाः नं जि उदाय् समाजं छु यानाच्वंगु दु धकाः जिं मस्याच्वन। थःगु खँ चाहिँ जि जक मखु, जि थें याःम्ह गुलि मनूत दु, इमिगु न्ह्यःने नं हयेमाः धइगु चाहिँ जिगु बिचाः खः। अय्‌जूगुलिं थ्व ज्याझ्वः एकदम सम्माननीय दु। हजुर। यक्व यक्व सुभाय्, छु राय सल्लाह सुझाव उदाय् समाजं मनन याइ धइगु आशा भलसा नं कयाच्वना। लिपांगु इलय् छिगु बारे अथवा छिगु कलाकारिताया बारे, छिगु प्रोफेसनया बारे जिं न्यने ल्वःमंगु, छितः धाये मन दुगु खँ छुं दुसा नं व नं कनादी फइ। खँ ला दक्व हे जुल थें च्वं जिगु बिचारय्। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् दु छितः, मला। थ्व उदाय् सः ज्याझ्वः मार्फत चाहिँ जिं छु धाये मास्ति धाःसा, जि नकतिनि हे थ्व फिल्डय् आः रिब्याक जुया जि, मला। अय्‌जूगुलिं चाहिँ आः छिकपिनिगु साथ सहयोग दःसा जि हानं आगामी दिनय् बांबांलाःगु प्रोजेक्ट हयाः चाहिँ छिकपिन्त चाहिँ इन्टरटेनमेन्ट याये फइ जिं। आः जि नकतिनि न्हापांगु व म्युजिक भिडियो पिहां वःगु दु, छु जुल रे, छु जुल धकाः छिकपिन्सं चाहिँ युट्युबय् नं स्वये फइ, व चाहिँ। चाहिँ। आः छिकपिनिगु माया, साथ, सहयोग हरहमेसा दयेमा जितः चाहिँ धयागु हे भलसा कयाच्वना का। अवश्य नं उकथंया साथ, सल्लाह, सुझाव न्ह्याबलें उदाय् समाजपाखें दइ धयागु आशा भलसा कयाच्वना। थन तक झायाः थःगु नुगः खँ जिमित प्वंकादिल। यक्व यक्व सुभाय् दु छितः। हजुर, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना रविना तुलाधरजुयात। वय्कःया पलाः थुकथं न्ह्याःवने फयेमा, वय्कलं गन पलाः तल, अन सफलतां जायेमा धइगु कामना ज्याझ्वः उदाय् सः मार्फत जि बिकेन तुलाधरं यानाच्वनागु जुल। वय्कःपिं थाय्‌पिं व्यक्तित न्ह्यब्वयेगु, अले वय्कःपिन्त प्रोत्साहन यायेगु धइगु हे थुगु ज्याझ्वःया मू तातुना व मू आशा जुल। अवश्य नं वय्कःपिन्सं यानाच्वंगु ज्याखँ न्ह्याबलें च्वन्ह्याना वनेमा धइगु कामना यासें हानं छकः थ्व मोहनी नखःया छिकपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछासें जि बिकेन तुलाधर थौंया ज्याझ्वःसं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। हानं मेगु वालय् मेगु गतिविधि मेम्ह व्यक्तित्व ज्वनाः वयेगु बचं बी। आइतबाय् सुभाय्, जय मांभाय्।